हिकु प्यार जो नगमा मौजुन जी रवानिया जिंदगी बियो कुछ भी न तुझी मुझी कहानिया हिकु प्यार जो नगमा। वाह सिंध वाह, वाह सिंधु नदी वाह, ऐं असांजी स्वीट स्वीट सिंधी मिठड़ी ॿोली वाह। पंध कंदे जॾहिं धिको खाधम कहते मूंखे भाकीअ में पातम गोद खणी छातीअ सां लाथम मुंहिंजी अमर मुंहिंजी अमर वधी जॾहिं मां वॾो थींदसि सुख समय मां तोखे ॾींदसि तोते पंहिंजो साहु छॾींदसि मुंहिंजी अमर मुंहिंजी वीर सिंधी पुत्रो सदाईं शर्म ख़ुशि हुजो आबाद हुजो तव्हांखे माउ जूं दुआऊं अथव। मूंखे ख़बर आहे तव्हीं सभु मुंहिंजा शेवादारी पुट आहियो ऐं मुंहिंजी शेवा बि भरपूर कंदा आहियो छो त तव्हां सभु शाहूकार थी विया आहियो मालामाल थी विया आहियो अखुट नाणो बि गॾु कयो अथव धन बि दान कंदा आहियो तव्हां सभु राजनेताऊं बि आहियो हर हंधि पंहिंजो राज बि ॼमायो अथव पर सिर्फ़ सिंधियुनि ते राज कंदा आहियो। हे मुंहिंजा विद्वान पुत्रो तव्हां घणा पढ़ियल ॻरियल आहियो ॾाढी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे पर उते माण्हुनि जे लाइ ॾाढी जफ़ाकशी बि कंदा आहियो पोइ चाहे तव्हांखे सिंधी ॻाल्हाइणु ॿोलणु पढ़णु लिखणु बि न ईंदो हुजे सिर्फ़ु कॉपी पेस्ट कंदा आहियो ऐं पाण खे सिंधियत जो शैतानी सॾाईंदा आहियो। भाई मां त थकिजी पई आहियां सहिजी पई आहियां हाणे मां त थोरी देरि वेहां थी।
वाह हे गुरु नानक देव लज रखते सिंधी ॿोली अमर रहे, सिंधी ॿोली अमर रहे, ये नारा हणंदा आहियूं। छो त सिंधी मुंहिंजी माउ जी ॿोली आहे। पर अफ़सोस तहां अंग्रेज़नि वांगुरु मुंहिंजे बहादुर पुटनि खे पंहिंजे स्वार्थ जे लाइ मारे था छॾियो या माराए था छॾियो। मां बि हेमू कालाणीअ ऐं भाई प्रताप जहिड़ा वीर पुट ॼणिया आहिनि जिन जे करे हिन जातीअ जो वजूद आहे। हरि ओम। गुरु बाबा रहम कर। ऐं तहां छा था करियो? माउ जी ॿोलीअ जो प्रचार या माउ जी ॿोली लॻाइण तव्हांजी भाषा आहे। पर तव्हां का बि चिंता न करियो। मां भले ॿुढी थी वई आहियां पर मुंहिंजा शूरवीर पुट जवान थी विया आहिनि। हिकु ॾींहुं अची तव्हांखे तसे विझंदा ऐं मूंखे मरण कोन ॾींदा। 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 जॾहिं मां वॾो थींदुसि सुख समय मां तोखे ॾींदुसि तोते पंहिंजो साम्हूं छॾींदुसि। मुंहिंजी अमर मुंहिंजी अमर मुंहिंजी अमर मुंहिंजी अमर। मरण कोन ॾींदा। मरण कोन ॾींदा। मरण कोन ॾींदा।